कौशल सिंह ठाकुर द्वारा फेसबुक म कांग्रेस ल छुपे हुए आतंकी संगठन कहे ल लेके रायगढ़ के युवा कांग्रेस चक्रधर नगर थाना म रिपोर्ट दर्ज कराए हे अउ कार्रवाई के मांग करे हे। थाना चक्रधर नगर क्षेत्र में युवा कांग्रेस अध्यक्ष रायगढ़ रानू यादव के द्वारा एक लिखित शिकायत पत्र प्रस्तुत किया गया है, जिसमें कौशल सिंह ठाकुर नाम का व्यक्ति जो है, वो कांग्रेस पार्टी को आतंकवादी संगठन कहते हुए फेसबुक में पोस्ट किया है। इस संबंध में शिकायत प्राप्त की गई है। इसके तहत कौशल सिंह ठाकुर के फेसबुक पेज म हमेशा कोनो न कोनो मुद्दा ल लेके विवाद रहिथे। ए दारी अपन फेसबुक वाल म कांग्रेस ल छुपे हुए आतंकी संगठन कहत हुए वायरल करे हे। कि भारतीय लोकतंत्र में सबको अपनी बात रखने का अधिकार है, लेकिन अगर इस लोकतांत्रिक व्यवस्था की आड़ पे अगर कोई सोशल मीडिया में बहुत गंदा कोई पोस्ट डालता है, तो वो आपत्तिजनक है। इसलिए मैंने एक कौशल सिंह ठाकुर नामक व्यक्ति ने सोशल मीडिया में पोस्ट डाला है कि कांग्रेस एक आतंकवादी संगठन है, जिसके खिलाफ मैंने आज थाने में आकर, चक्रधर नगर थाने में आकर लिखित शिकायत दर्ज कराई है। किस तरह के उन्होंने पोस्ट डाला था सोशल मीडिया में? जी, वो लगातार कांग्रेस के खिलाफ पोस्ट डालते हैं, लेकिन एक उनका आपत्तिजनक पोस्ट था, जिसमें उन्होंने कहा है कि मेरी नज़र में कांग्रेस पार्टी आज के तारीख में एक छुपा हुआ आतंकवादी संगठन है, जिसको लेकर मुझे घोर आपत्ति है। एखर बाद कांग्रेस म खलबली मच गए हे, जेखर बर कांग्रेसी नेता रानू यादव चक्रधर नगर थाना म आवेदन देत एफआईआर के मांग करे हे। रायगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संतोष पुरुषवानी के रिपोर्ट।